बाजार जात हन। काबर? कुकरी लाने बर, कुकरी ला काट के खाबो। हम कुकुर ला नहीं खान ले, कुकुर ला खाना तुमन खा लो। काका, तोर बर पैसा के बड़े बड़े डल्ला लेबो। ठीक रही, हम पैसा के ना बल्ला लेबो, अउ गेंद लेबो, तहाँ क्रिकेट खेलबो। अउ नहीं, मैं चौका छक्का मारहूँ। दादा, ते बच के रहना है, नहीं तोर थोथना फूट जाही। मैं एकदम जोर से मारथों। अब बबली, ते कैच लेना। गट्टू काका, मैं कैच लूँगा। रेत उत नहीं है ना, मैं रुमाल धरा पोंछ लूँ, अउ रुमाल नहीं रही ना, तैसे हाथ में पोंछ लूँ। ले चलो, चलो बाजार में दे दे, चलो। चल ना। हाँ, तुमन ला का का चाहिए? अपन अपन छांट लो पूरा सामान ला। देखो, देखो का का चाहिए। बोलो, का का मांगत भैया, मोला दे रे सामान रे। मोला वो वाले मोटर कार चाहिए, जे हा घुर्र से चले। मोला हेलीकॉप्टर चाहिए, जेन सुर्र ले उड़े। अउ तोला रे गट्टू? मोला झोला नहीं चाहिए, मोला ओ गुड़िया चाहिए। का गुड़िया मोला अच्छा लगथे ना, अनी गुड़िया ला फिर मैं लेके ना दूध पियाहूँ, फिर ओला लोरी सुनाहूँ, अउ तहाँ वो बड़े होही ना, तहाँ ओकर बिहाव मैं बहुत बड़े राजकुमार से करहूँ। ए बबली, तोर मोटर कार ला एक दिन बर देना है, त मैं ओला विदा करहूँ। दे ना जल्दी से। ले जी, का का मांगत हे? दे सामान दे, ये वाला। ये गुड़िया, मोटर दे। पाँच ठो। अउ हमला ये वाला हलो हलो वाला भी लेना है। हलो हलो भी। ये अलग है। इसको वापस जाना है। वापस कर। Hello, hello. धूम मचा ले। हेलो। हाँ, दुकानदार भाई, के पैसा होइसे? 500 रुपये दिए। भैंसा? नहीं, भैंसा वैसा नहीं लेन। भैंसा हमर घर हवय, वो दूसर करा बेच ली भैंसा ला। अरे भाई दुकानदार, ओकर डहर ध्यान मत दे। 500 रुपये दो भैया। हाँ, 500 रुपये देना है ना? हाँ, 500 रुपये। हाँ, दे। अच्छा, ले चलो। मोर गुड़िया ना सबसे अच्छा है। अच्छा, अच्छा, अच्छा। बच्चा? बच्चा, बच्चा नहीं, बच्चा होही त बदनामी हो जाही। पहले एकर बिहाव होही, फिर बच्चा होही, तहाँ छट्ठी म तुमन ला सब कोई बुलाहूँ। है नी? चाय पिए बर कैसे बनती? है नी बबली? अब सब ठीक है ना? भीख? नहीं, भीख उख नहीं, भीख थोड़े। मोला ना ऐसे पैसा चाहिए। ऐसे पैसा चाहिए? चल, चल घर में दे, चल। हाँ।